आदेश मिलने वाले सिंधु सरदारजन जी को शपथ ॾींदा है तो उनके सिंधी जागृति गीत भी चऊं था ऐं सिंह जी जीअं दहाड़ हुजे तीअं सिंधी जी दहाड़ खपे। शुरू प्यारा सिंधी मिठड़ा सिंधी छा मिठास की बोली मीठी बढ़िया है बोली जो कवित्री आया था कविता जरूर पेश कंदसि। आशा कयां थी कि तरन्नुम तव्हांखे पंहिंजी बोली जी यादि ॾियारींदो। शुरू कयां पंहिंजी बोली खे भुलाए छोट लाल खे भुलाए